इन दौर में केर कजो दोस्त आहे। तू तो मुझे तो दोस्त आई सब मतलबी आहिनि, मुनाफ़िक़ आहिनि। जानो जी मोहब्बत बारूद पर जी जगह जानो जो सीनो चीरे मार निकती तुझे होशन जी सेज। सब कुछ आहे, ये कंहिंजो नाश आहे? तव्हां खणी आयो आहे जो नाश? ॿुधायो छो नथा? कंहिंजो नाश आहे? न पंहिंजे मौत खे आवाज़ ॾिनो आहे, केरु तोखे मारियो आहे? तूं नथो मरी सघीं। नाग जो पुत्र नाग, तेजी माना सावण जो पुट अञा चेरो आहे, चेरो आहे। सारंग, बाबा मुझो रिश्तो वडेरे शहबाज खान सां कराए छॾियो आहे। तुंहिंजी छा मर्ज़ी आहे नूरी? सारंग, मूं तोसां प्यार कयो आहे, तोसां मोहब्बत कई आहे, मुंहिंजे लाइ सभु कुझु तूं आहीं। ॾिस नूरी, भॼाए त मां तोखे कोन वेंदुसि, पर असांजो प्यारु अगरि सचो आहे त अमर ज़रूरु थींदो। सारंग, मां तोसां हर हंधि हर मोड़ ते ॿधल आहियां, तूं सिर्फ़ु हुकुम कर। पोइ ॾिस त तुंहिंजी नूरी तोतां कीअं थी कुर्बान थिए। नूरी, जॾहिं न कुर्बानी जो वक़्तु आयो तॾहिं न हूंदी क्षमा, न हूंदो परवानो। ख़ैर, छॾ इन्हनि ॻाल्हियुनि खे, उथ था हलूं। लगे तो हमारी शादी में कान थी। छो छा थियो?
छा थियो तुरो गलो थी वियो तव्हां तूं हीअं कर जानू खे वञी हींअर जो ॿुधे मोकिल ठीकु आहे साईं ऐं हींअर वियुसि हींअर ई आयुसि जानू जर्मन ये किथे आही ऐं त तोखे ॻोल्हे ॻोल्हे थकिजी पियो आहियां अड़े तूं हिते बीठो आहीं हाँ अड़े ॿुधी कोन थो छा अड़े ॿुधी थो जे ॾियां बबोर खे पा अरे अरे शाबाश खान जा चमचा हाँ सदको वञे कुर्बान वञे छॾ त सही छॾ सच पच न तुंहिंजी ने कावड़ त मूंखे असुल सफ़ा मारे छॾियो आहे मतलब जी ॻाल्हि कर मुंशी चवण छा थो चाहीं मतलब इहो आहे जानू जर्मन साहब तोखे मुआरे रहिस हवेलीअ में यादि फरमायो आहे हिन जे बोतार साईं हवेलीअ में यादि अरे मां तुंहिंजे बोतार जो दर खड़ी गुलाम आहियां हा तूं अची मूंखे इतला ॾी ऐं मां भॼ थो हलां तुंहिंजे वॾेरे ॾे कने कोले ॿुध वञी ॿुधाए पंहिंजे पीउ खे कमु अथसि मूंसां मिलणो अथसि त मूंसां हिते अची मिले उहा त ॻाल्हि ठीकु आहे जानू साहब पर तूं हवेलीअ में न वेह न त कुंवारी नूरी अरे बचायो कूद अरे कूद बचा लाद सही खुदा के मुझे पहले लाद सही अरे खोड़ा अरे कह रहा है वो चल मुझे लोरी ना मेरी अख सां टोआ ॿुधाए थो नालो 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 हा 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 नालो तोखे भोतार साईं पाण हवेली में ॿुधाईंदो भोतार जो अलाए छा थींदो शहबाज खान अज जानू अज मूंखे तुंहिंजो ई इंतज़ार हो वे न शहबाज खान न मां अॼु हिते वेहण न आयो मूंखे हुन माण्हूअ जो नालो ॿुधाए जंहिं मुझी पसंद मुझी महबूबा मुझे प्यार ना मेरी अख सां ॾिठो आहे खुदा जो कसम मां पाची महबूबा ॾांहुं खजंदड़ अख जो नूर कसे उनखे बेनूर करे छॾींदुसि हिकु प्यार भरियो मंज़र ॾिसी कावड़ मूंखे भाई जानू पर सोचियुमि त न उनखे सज़ा उहो ॾींदो जंहिंजो हू मुजरम आहे जानू हू तुंहिंजो मुजरम आहे तुंहिंजो बस बस शहबाज खान बस मुंहिंजा चाक वधीक न चिकाए मुंहिंजे दिल जे ज़ख़्मनि ते लूणु बुरकण खां पहिरीं हिकु दफ़ो सिर्फ़ हिकु दफ़ो
दफ़ो शहबाज खान एक दफ़ो मूंखे उन जो नालो ॿुधाए हा हा नालो ॿुधायां थो पर छा शहबाज खान पर छा नालो अहिड़ो आहे जो शायदि तोखे मुंहिंजी ॻाल्हि ते यकीन न अचे पर पोइ बि आउं तो ते एहसान थो कयां थोरो वेझो थी न शहबाज खान न गलत है यो सब गलत है शहबाज खान ये सब गलत है हूँ तो मुझे दोस्त है दोस्त इन दौर में केर कजो दोस्त ना है सब मतलबी है मुनाफिक है जेकॾहिं तोखे मुंहिंजी ॻाल्हि ते एतबार न आहे त पंहिंजे अखियुनि सां वञी इहो प्यार वारो मंज़र ॾिस त तुंहिंजो दोस्त पाक आहे या पलीत मुंशी तू इंसान कर गोली है तो कने माफ न करना मक्कार फरेबी धोखेबाज कोची मोहब्बत ते दाड़ो वड़े धोखो करे मुखा मुझी मोहब्बत कतिया वाह वाह लखा रची जिंदगी कसी दस कोई दस लगे इनके कड़े माफ कर दस इनके नहीं चली दस जानू तू तो मुझे दोस्त आई के दोस्तों दे सारंग ये तो तुझो दुश्मन है दोस्त दुश्मन न जानू ना खुदा दे वास्ते मुझे सारंग के छन मुखे मार तू भी जानू जानू नूरियत ये बंदूक के तो ला सके नूरी नूरी तू तो मुझे साव आई तू मुझी धड़कन आई तू तो जानू जो रूह आई वाह वाह तुझे करे पूरी दुनिया के पाए नहीं सका तो दुनिया जा सब इंसान मारे सका तो जानू पांचो बाण के मार सके तो नूरी अखिंडा कन खोले बुद्ध बुद्ध जन दोस्त दुश्मन अच नूरिया जे करे तोखे तुझी जिंदगी बख्श तो करया पर पाची भी मुलाकात जल्द थी ऐ वो मुलाकात तो जो मौत साबित थी तो जो मौत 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 वरी जख्म ताजा गुलाबन जियां वरी
कपड़ा धो त झग करे ई कोन तो। भई थान जो साबुण जेको आ उहो वट त भी थान साफ़ त नथा थियन, सागा थान ते चुटा लगा पिया आहिनि। कहिड़ो सर्फ निकतो आ, कहिड़ो साबुण निकतो आ? सम्झ में ई ॻाल्हि कान थी अचे। ऐं बाथरूम धोइण जो कोन इहो छा चवंदा त सड़ी इहा हाट पाट लाइ छा चवनि हा। उहो बि सुठो कोन निकितो। हाणे गणती न कयो, हाणे गणती न कयो। ॾिसो था न हे जेको सिस्टम आहे, हे अलमती ना केमिकल रेशम जमाली मरूम जी घिटीअ में हिकिड़ो दुकान खोलियो आहे। उते सॼो सामान आहे। कहिड़ो कहिड़ो तव्हांखे ॿुधायां थो, ॿुधियो। हैंड वॉश अथव, हथनि साफ़ करण जे लाइ हारपिक अथव, गेंडी साफ़ कबी सूप अथव, बाथरूम साफ़ कबो फिनाइल आहे, हाई क्वालिटी फिनाइल। फर्श साफ़ कयो, हा मतिलबु ॿूथ खे त रोड जी वञेव न, सिर्फ़ु फर्श खे साफ़ करण लाइ हाई फाई फिनाइल आहे बाबा क्वालिटी। नॉर्मल क्वालिटी वारी बि अथव। ॿियो छा आहे? कपिड़नि थामनि ऐं शीशनि खे धोइण लाइ शाहीन अथव, वाई नई शइ आहे। हा शाहीन जे नाले सां। सर्फ गोल्ड अथव, सर्फ सिल्वर आहे, ब्लीच आहे, लेमन मिक्स आहे। सम्झो था न, अछनि कपिड़े जा दाग लाईंदो ब्लीच, लेमन मिक्स डिश वॉश जेको इहो त थाम आहे साफ़ करण जे लाइ तमामु सस्तो रेट भली शइ आई अथव। वठे सघी सघंदा ॿुधायां। अदा दोस्तो मुंहिंजा भाउर मूंखे ख़बर आहे वठी त कोन आई हींअर ताईं। वठ न लालू खां पैसा त वठी था न। दोस्तो एड्रेस ही नंबर नोट कंदा। एड्रेस आहे रेशम जमाली मरूम वारी घिटी जगह सिनेमा चौक दा दुकान खोलियो आहे, जंहिंमें इहो घर जो सॼो सामान मिलो, सर्फ साबुण हे हो ॿियो सभु कुझु मिले थो। इहे नंबर त 03138562 सिंधी में ॿुधायांव, ॿुड़ी 3 1 3 8 5 6 2 6 8 2। शहर खां सस्तो ॿुधाईनि। हा शहर खां सस्तो। हा सॼे शहर खां सस्तो, रियायत में। हा त सुभाणे वञी वठी अचिजांइ। सुभाणे मां वठी थो अचां, पहिरियों मां पंहिंजे कुराड़ियुनि खे कपिड़ा धोअण, पोइ तव्हां ॾिजो, ठीकु आहे? वठी राम चाचा। वालेकुम सलाम पुट जानू। हाँ पर तू हिते कीअं आयो आहीं? छो चाचा, जॾहिं जानू हिन ॻोठ जे हर उताक ऐं हर घर में बिना इजाज़त जे अची वञी सघे थो, त छा चाचे जे घर में नथो अची सघे छा? हाँ बिल्कुलु अची सघे थो। तूं अचु, सदा अचु जानू, तूं सदा अचु। अचु वेह बाबा। न न चाचा न, अॼु जानू तुंहिंजे घर में वेहण जे लाइ न, पर ज़िंदगी जे हिक तमामु वॾे कम सां आयो आहे। चाचा जी पुट। मूंखे नूरीअ जो संग घुर्जे। छा नूरीअ जो संग? पर जानू। चाचा जानू इनकार ॿुधण जो आदी नाहे। ज़मीन फाटी सघे थी, आसमान टुकड़ा टुकड़ा थी सघे थो, पर नूरी मूंखे न मिले, मां इहो ॿुधण बर्दाश्त नथो करे सघां। न न चाचा न। जानूअ खे आसिरे जी मार गई, सारिग खे पंहिंजे रस्ते तां हटाए, न त तुंहिंजा सभु ख्वाब अधूरा रहिजी वेंदा। छा थो सोची चाचा? कुझु न। हा इहो त बिल्कुलु नूरीअ जो संग ॾियण लाइ आउं तयारु आहियां, पर उन लाइ तोखे न हिकिड़ो खून करणो पवंदो। हिकु खून छो चाचा? हिकु छो? नूरीअ जे करे ही सॼो ॻोठ मारे छॾींदुसि, सभु खून कंदुसि। ॿुधाए चाचा, कंहिंजो खून करणो आहे? त पोइ तूं वञ ऐं वञ
हींअर जो हींअर वञ ऐं सारंग जो सिर आणे ॾे। वञ, पोइ नूरी तुंहिंजी आहे। वञ, सारंग जो सिर। हा, बस अड़े नूरीअ जे लाइ मां सवें सारंग कुर्बान करे छॾिया। चाचा, पंहिंजे घर जी कुंड में सेज सजाए छॾ ऐं उन सेज ते मुंहिंजी कुंवार नूरीअ खे विहारे छॾजाए। हाज़िर हाज़िर, तूं सिर्फ़ इहो कमु कर, बाक़ी जीअं चवंदे तीअं थींदो। त पोइ सारंग जो सिर मूं विझो आंदो। वञ त ख़बर पवंदी तूं बि सॼे लॻे कोन ईंदे पुट। जे तूं सॼे लॻे वापसि अची वएं न त मुंहिंजो नालो बि फज़लू कोन्हे, छो जो बि आऊं बि फज़लू अमार रहीस फज़ल ज़रूर थींदुसि। हा, गज़ब थी वियो मोहतार साईं, गज़ब थी वियो मोहतार साईं। छा थियो? हाँ खोलियो ॿुधायो। बाबा साईं, हिक पासे इहो पंहिंजो जानू, ॿिए पासे सारंग, ॿई मुंहिंजी परेशानीअ जो सबबु बणिजी विया आहिनि। जानू चवे थो त आउं नूरीअ सां शादी कंदुसि, हू सारंग चवे थो त मां कंदुसि। हाणे तव्हां ॿुधायो, ताऊं मिसकीन वञा त आख़िर केॾांहुं वञा? घबराए न, कन उल्टे कर। ठीक है बाबा साईं, ठीक है। पोइ आउं हलां भले। नूरी पुट, तूं ही पंहिंजा कहिड़ा हाल कया आहिनि? जेकॾहिं तोखे मुंहिंजो फ़ैसिलो मंज़ूर न आहे त पुट जेका तुंहिंजी मर्ज़ी, जे तूं नथी मुड़ी त पोइ वञ ऐं वञी सारंग खे वठी अच। हा, आउं तुंहिंजी शादी सारंग सां करण लाइ तयारु आहियां। जंहिंमें तूं राज़ी न थिए उन में आउं राज़ी आहियां। जी बाबा। हा बाबा, तव्हां सच था चओ? हा पुट, आउं सच थो चवां। हा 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 हा। सारंग पुट, जी चाचा। केॾांहुं पियो वञी पुट? चाचा, घर में पे थकिजी पियो आहियां, मां चयो थोरो ॿाहिरि चकर लॻाए अचां। पर पुट ख़्यालु कजई, जानो तुंहिंजे रत जो प्यासो लॻो पियो आहे, किथे वरी को ॾचो न करे छॾे। चाचा, तूं को फिकर न कर, मां को ॿार न आहियां। अगर जानू मुंहिंजे साम्हूं आयो त मां पाण ॾिसी वेंदुसि। शाबाश खान,
हिते कीअं आया आहियो? थोरो ज़हन ते ज़ोर ॾे। मूंखे सुञाण, मां सावण जो पुटु शेरू आहियां। शेरू? सावण जो पुटु? हिते अचण जो मक़सदु? हाँ शहबाज खान, तू सदाई ग़रीबनि जा हक़ गज़ब कया आहिनि। ग़रीबनि खे चिथाड़ियो थी पंहिंजी लतुनि जे हेठां पंहिंजा पिप सदाई भरिया अथई। तुंहिंजे गुदामनि में जेको बि अन्न पियो आहे, तुंहिंजे टिचोड़नि में जेकी बि दौलत पई आहे, उहा सॼी खसे ग़रीबनि खे ॾींदुसि। उन्हनि ते ग़रीबनि जो हक़ आहे। हाँ, मां तोखे इहो बि ॿुधाइण आयो आहियां त तुंहिंजो मौत मुंहिंजी ज़िंदगी जो मक़सदु आहे। पंहिंजे मरण खां अॻु में तोखे मारींदुसि। मथां चवी त ॿुधायुमि कोन तोखे। वॾो आयो ग़रीब नवाज़। ग़रीबनि खे फुरण वारा हींअर ग़रीबनि जा हमदर्द थी आया आहिनि। तोखे मौत खां अॻु मारे छॾींदुसि। छो? कारो वॻो पाइण वारा रुॻो धाड़ियल हूंदा आहिनि, इंसान न। इंसान? तव्हां पाण खे इंसान था सम्झो? फुर लुट करण, माण्हुनि खे मारण, न्याणियूं सियाणियूं अगवा करण, ही इंसाननि जो न शैताननि जो कमु आहे। छोकिरी, तूं असांखे शैतान थी चईं? बुलू, तोखे ख़बर न आहे, औरत ते हथ खणण शेरू जे उसूलनि जे ख़िलाफ़ आहे। तो जानी, हाँ? जाने औरत मां भी हूंदी आहे, ज़ाल भी हूंदी आहे, भेण भी हूंदी आहे। हाँ, भेण भी। मां, भेण, थी, ए अज़ीम इंसान, मूंखे माफ़ कजां। मूं तोखे ग़लति समझो। काश तूं जहिड़ो मुंहिंजो भाउ हुजे हा। वरी ज़ख़्म ताज़ा गुलाबन जियां, वरी ज़ख़्म ताज़ा गुलाबन जियां। जानू, लगे थो त जानूअ जो ॾिनल ज़ख़्म तोखां छुटी वियो आहे। ज़ख़्म त छुटी पियो आहे, पर तुंहिंजी दोस्ती जो ज़ख़्म थी पियो आहे। ख़बरदार जो मूंखे दोस्त चयो अथई।
मतलबी फरेबी धोखेबाज गद्दार तो दोस्ती जे आड़ में जेके मुझे दिल ते जख्म न आहिनि उनजे बदिले मां तुझे जिस्म ते जेके जख्म लॻाईंदुसि उहे कब्र में कोन छॾंदई। जानू तोखे ग़लतफहमी थी आहे। नूरी ऐं मां हिक ॿिए सां प्यार था कयूं। बकवास न कर। नूरी जो नालो पंहिंजी ज़बान ते न आण। जानू मुंहिंजी ॻाल्हि त ॿुध। छा ॿुधाए? छा ॿुधाए? जानू ॻाल्हि त ॿुध। बंदि कर बकवास। बंदि कर जाए दो। नथो मुड़ी कोई अच। मूंखे फ़ख्रु थींदो तव्हां पंहिंजे जानूअ जे हथनि में मरां थी ऐं हुनजे हथ ते वेंदी मुंहिंजे हथनि ते लॻी आहे। शबाना न शबाना शबाना तू अमर थी वई। शबाना जानू त सागो खोटो सिक्को रहिजी वई। कूड़ो सिक्को कंहिं बि कम जो न। शबाना शबाना जेकॾहिं शबाना जानू अची नथी सघे डोरी बि सारक अची नथी सघंदे। डोरी बि सारक अची नथी सघंदे। न हरगिज़ न। दिल टूट पोसीड़े तू छोड़ हलिया वेसी तू यार फांसी आओ खुदा जो कसम अॻे वारो दौर भलो माण्हू वॉशरूम मां थी ईंदो त मिटीअ सां हथ मले हथ साफ़ करे छॾींदो ऐं जेका तो थावनि खे जेका छा हूंदी जेका बाहि ॿरंदी उनजी खाक सां धोईंदा हुआसीं त अच्छा थी वेंदा।
हाणे जी थावन जो साबुण ऐं इन हथ धोअण जो वाला कहिड़ा इहे निकिरी पिया आहिनि हैंड वॉश ऐं जेका त फर्श धोअण लाइ बि ऐं सही कपिड़नि धोअण लाइ बि असां त वठी थकिजी पिया आहियूं। रिश्वत मिले कोन थी, पघार मां पूरी कोन थी थिए, रोज़ मां ई डंडो खयो वेठी आहे त मूंखे इहे सभु खपनि। हाणे अहिड़ियूं शयूं सस्तियूं मिलंदियूं किथां? मूंखे त ॻाल्हि सम्झ नथी, ख़ुदकुशी करे छॾिया साहब हाणे तुंहिंजो मसलो हल थी वियो आहे। कीअं मसलो हल थी वियो? हिन महिल बि डंडो खयो, मूं वारी घर में वेठी आहे त मूंखे इहे शयूं आणे ॾे। हाणे ते अलाए कहिड़ियूं कहिड़ियूं वॾियूं शयूं निकितियूं आहिनि, क्रीम पाउडर इहे फर्श धोइण वारियूं दवायूं हे घणो की निकितो आहे, वरी वॾियूं बोतलूं भरियूं। हे ॾिस न, हे ॾिस। वाह वाह, मतिलबु हे सभु खुलियल आयो आहे? हा वाह वाह, माना हे सस्तो सामान साईं, अलमदीना केमिकल। हिते खुलियल हैंड वॉश, डिश वॉश, हार्पिक, ब्लीच, फनाइल, सर्फ ऐं सूप। राब्ते लाइ 03138562 सरदार, ये छोकिरी अवांजी कुंवार थींदी। सरदार, ये उहा छोकिरी आहे जंहिं असांखे शैतान सॼियो। अॼु असां हिनखे हिते खणी आया आहियूं। तो त वॾियूं ॻाल्हियूं कयूं औरत जी असमत जूं। अॼु मूंखे छो अॻिवा करायो अथई? उन ॾींहुं मूं तुंहिंजी गैरत ते नास कयो ऐं देर सां तोखे पंहिंजो भाउ ठाहियो, पर उहा मुंहिंजी भुल हुई मुंहिंजी उहा। अच कर मुंहिंजी इज़त ते हमलो, बेगैरत। चुप जाने न भई छॾे। दिल त चवे थी मशीन में पियल सभु गोलियूं तुंहिंजे जिस्म में उतारे बरोण करे छॾे। तो हाणे छा था सम्झो? हाँ, हिनखे अगवा करे हो ताईं पहुचाए मूंखे ख़ुशि कंदा? न, जेको औरत जी इज़त करणु नथो ॼाणे उनखे जीअण जो को हक़ कोन्हे को हक़ कोन्हे को। तो मूंखे ग़लति समझो हुयो। शुरू जिंदगी में कंहिं बि औरत ते हथ खणण त परे, पर हथ खणण जो सोचे बि नथो सघे। तूं हाणे असांजी इज़त आई। हल त मां तोखे घर छॾे अचां। अच्छा
बेबीरो शेरो तू मुझे मोहब्बत के अगवा करे मौत के दावत ॾिनी आहे अचे थी गोली न सारंग न ही मुंहिंजी इज़त जो लुटेरो न आहे ही त फ़रिश्ता सफ़त इंसान आहे हिन मुंहिंजी इज़त कई आहे ऐं मूं हिन खे पंहिंजो भाउ ठाहियो आहे दूरी जी ठीक तो है हाँ चाचा मां ठीक आहियां चाचा चाचा सुमन मूंखे सुञाण मां मां सावण जो पुट शेरू आहियां सावण जो पुट शेरू हाँ चाचा चाचा तोखे यादि हूंदो जॾहिं असांजो घर सड़ियो हुयो मुंहिंजो नंढो भाउ तुंहिंजी हज में हुयो मूंखे ॿुधाए मुंहिंजो भाउ किथे आहे शेरू पुट जेको तो ते बंदूक ताणे बीठो आहे उहो ई तुंहिंजो नंढो भाउ आहे सारंग सारंग मुंहिंजो भाउ आहे सारंग मुंहिंजा भाउ बाबा मां तव्हांजे चवण जे मूजिब सारंग खे वठी आई आहियां सारंग यानी तुंहिंजो घोट पर सारंग हिकिड़ी ॻाल्हि ॿुधी छॾ त तोखे मेदीअ जे बदिरां हथनि ते रत लाइणो पवंदो बाबा ही तव्हां छा पिया चओ हा धीअ मां सही पियो चवां जेकॾहिं न सारंग जी तोसां मोहबत आहे त पोइ वञी जानूअ खे मौत जी निंड सुम्हारे बाबा हा सारंग इहो मुंहिंजो शर्त न पर नूरीअ जो हक़ महर अथई चाचा अगर जानू जो सर नूरी जो हक़ महर आहे त मूंखे कसम आहे प्यार जो इहो हक़ महर मां ज़रूरु ॾींदुसि सारंग सारंग तू परेशान न थी थिए तू वञी शादीअ जा कपिड़ा पाए तुंहिंजो घोट सारंग छो थो अचे तोसां राहूं लहण वञी कपिड़ा पाए हलो रे फज़लू हली रईस खां बनीअ जा कागर वठ थी फज़लू फ़कीर मां रईस फज़ल रईस फज़ल हाँ जानू थोड़ा मैं समझ नहीं रहा काम की तेरी शादी देखो पाण वाले कम जो छा थियो हाँ भोतारा साईं कम बिल्कुल तैयार है मुझे मतलब है त जानू ऐं सारंग ॾांहुं मौत जो परवानो ॼारे मोकिलियो आहे मौत जो परवानो छा मतलब हाँ भोतारा साईं त जीअं जानू ऐं सारंग ॿई हिक ॿिए खे मारे छॾीन ऐं तव्हांजो मैदान सफ़ा थी वेंदो ऐं हा तव्हांजी कार बि तैयार वेठी आहे मुंहिंजो हिकिड़ो अर्ज़ु आहे तव्हांखे त हाणे इहे बनीअ जा कागर जेके आहिनि से मुंहिंजे नाले करियो त जीअं मां फज़लूअ मां रईस फज़ुल थी वञा मुंशी जी भोतार साईं बाबा बनी वारा कागजात त ॾे न फज़लू खे हा रे सर छो न कागज तैयार न
जो धो ॾियांसि अलाए किथे जहिड़ी खिलनि थी बोदार हिनखे चते परे परे करे अब मिस्किन माण्हू मरीज़ बोदार ताईं हिनखे चुप बदलू हाण तूं पढ़ो थी चुको आहीं पढ़ो हाण तोखे आराम करणु घुरिजे मुंशी अबदी निंड सुम्हणु खपे बोतार साईं हाणे हलो कुंवार तयार वेठी आहे शेरू पुट वो शेरू शाबाश वण के बास तो सदाए अज जे करे तू त चंपा धड़ खां धार न कयम न मुंहिंजो नालो बि शेरू न आहे अचे तो अॼु तुंहिंजो या मुंहिंजो आख़िरी ॾींहुं हूंदो जी अच हाणे थो अचां अलमदीना केमिकल शॉप हिते खुलियल हैंड वॉश डिश वॉश हार्पिक ब्लीच फिनाइल सर्फ ऐं स्वीप
दस्तियाब आहिनि। हैंड वॉश 120 रुपया किलो, हारपिक 140 रुपया किलो, स्वीप 80 रुपया किलो, फिनाइल हाई क्वालिटी जो 120 रुपया किलो, फिनाइल नॉर्मल क्वालिटी 90 रुपया किलो, शाहीन कपड़न ऐं थावन ऐं शीशन के साफ करण लाइ 80 रुपया किलो, सर्फ गोल्डन 150 रुपया किलो, सर्फ सिल्वर 120 रुपया किलो, ब्लीच अछन कपड़न जा दाग साफ करण लाइ 80 रुपया किलो, लेमन मिक्स थावन साफ करण लाइ 120 रुपया किलो। हफ्ते जे लाइ नंबर नोट करना 03138562 आखिर मां लोकन जो आबशार रोके छंदोरी मुझे प्यार जो कचल सजा है छो तो तुझो मुकद्दर मूसा है सिर्फ मूसा या तुझी भूल है वडेरा मां सारंग जी अमानत आया मुझे सारंग मुके जरूर वठणी दो बेचारो जिंदा हूंदो तो वठणी दो हाँ दुनिया अड्डा कुता खाई रहा होगा उनके मांस कुता पटे रहा होगा तू मुझे मुझे ना मत चवाई थी मुझे हाथ पे लगाए शेरू तू शेरू न मुझे मौत जा शहबाज खान मुझे मौत शहबाज खान जेकॾहिं तू मुझी साथ जो दुश्मन हुजी हा न मां तोखे माफ़ करे छॾियां पर तू ॻोठ जी इज़त जो लुटेरो आहीं तू मज़लूम जो कातिल आहीं अज तो शेरू जी भेण जी इज्जत में हथ विझी मुझे मौत के दावत ॾिनी आहे मूं कंहिंजी बि इज़त न आहे लुटी शरई तरह शादी करण थो चाहियां ऐं शादी करण को गुनाह न आहे तूं सावण जो पुटु आहीं नूरी फज़लू जी थी आहे बकवास तो करी त नूरी तुंहिंजी भेण आहे हा शहबाज खान नूरी बराबर मुझी सगी भेण न आहे पर हिन ॻोठ जी हर न्याणी मुझी भेण आहे तोखे त छा पर ॻोठ जे कंहिं बि माण्हूअ खे हरगिज़ इजाज़त न ॾींदुसि त मुंहिंजी भेनरुनि ना मेरी अखि खणे मां उहा अखि कढी छॾींदुसि धाड़ेल कॾहिं कंहिंजी इज़त जा मुआफ़िज़ न थींदा आहिनि धाड़ेल जी का भेण न थींदी आहे धाड़ेल ऐं भेण बकवास बंद कर तू बकवास बंद कर शेरू भाई तू क्या करे छड़े हो
नूरी नूरी तू ही त हिकु भेण हुई आहे जंहिं मूंखे भाउ कयो हुयो तुंहिंजे हिन भाउ जे हूंदे तुंहिंजो को मेरी खणी नथो ॾिसी सघे तू वञी पंहिंजे सारंग सां मिल वञ भला भाग जानू जा जेके मूं आसमान ते पे गोलियो वो जानू खे ज़मीन ते मिली वियो अज मुंहिंजी नूरी सां शादी आहे ऐं मूं पंहिंजे कुंवर सां वाइदो कयो आहे त शादीअ में हुनखे तोहफ़ो तुंहिंजो सिर ॾींदुसि तुंहिंजो सिर इहो फ़ैसिलो अॼु जो मैदान कंदो जानू तुंहिंजो सिर वञे थो या मुंहिंजो सिर अॼु मूंखे नूरी सां लाऊं लहणियूं आहिनि जानू ऐं मूंखे तुंहिंजे रत जी ठहियल मेहंदी घुरिजे जानू त पोइ मरण लाइ तयार थी असां पंहिंजी मंज़िल न माणे सघियासीं न की पाण ॾांहुं कंहिंखे आणे सघियासीं असां पंहिंजी मंज़िल न माणे सघियासीं न को पाण ॾांहुं कंहिंखे आणे सघियासीं
नई पोसनी हो उमाणे सजासी नकी दोस्त दुश्मन सुञाणे सजासी मिल्यासी सजन के सतमन मिल्यासी सजन के सतमन जिया वरी जख्म ताजा बुला बन जिया वरी जख्म ताजा बुला बन जिया सारंग दिस तुझी को और तू हटाई है सारंग तुझी नूरी आई है सारंग जानू जानू तू तो मुझे आशिक है ना तू केड़ो आशिक है जानू आशिक तो महबूबन ना कुर्बान दीना है तू तू ही जा गयो तू मुझे सारंग के मारे चढ़ो जिंदगी में अहड़ी आ जाती छदे अज वई मुखे मुझी हयाती या अल्लाह ये तो मुझे अच्छा जुल्म कयो है विधि मौत जिंदगी में अहड़ी आ जाती छदे अज वई मुखे मुझी दिसण सान गाती जिल आती असां खां खफा था जीवन जा साथी हयातीअ में उजड़ियल जज़्बन जिया हयातीअ में उजड़ियल जज़्बन जिया वरी ज़ख्म ताज़ा गुलाबन जिया वरी जख्म ताज़ा गुलाबन जिया वरी जख्म ताज़ा गुलाबन जिया वरी जख्म ताज़ा गुलाबन जिया असांखे ॾिना दोस्त दुश्मन जिया असांखे ॾिना दोस्त दुश्मन जिया वरी ज़ख्म ताज़ा गुलाबन जिया ख़त्म सभु उमेदूं ख़त्म थियो ही जीअड़ो असांखे मिलियो नेठ मिटीअ जो घरो ख़त्म सभु उमेदूं ख़त्म थियो ही जीअड़ो असांखे मिलियो नेठ मिटीअ जो ही घरड़ो विछोड़न जहिड़ा कास जो ज़ोर थी वियो उहो दर्द जे आ दिल जो ही पलड़ो पलड़ो बुखूड़न दलील जिया पलड़ो